कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। नाम इन्ना कुँड़ुख़ मॉडल सेट इसन 10 एरोत और एन्ने लेखा वीडियो ई चैनल नू सजा चितर तरदन। तो दव लग्गो होले ई चैनल और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। तो लगे ओरे नन्दन। पहला नंबर रई, लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई? ऑप्शन रई 1906, 2260, 3301 और 2660। तो इदी गही उतारा, पहला गे दिम उतारा कमेंट नू चिके, काहे कि इदी गही सवाल उतारा पहले भी जे मॉडल सेट नन्तचकदन अइय्या मंजा केरकी रई। तो एन उम्मीद नन्दन कि आ पहले ता वीडियो नू भी नीम ईरका रअदर होते, होले इदी गही उतारा, पहला गही जे उतारा मनो अदिन कमेंट नू चिके। तो दूसरा नंबर एरदत, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? तो ये ऑप्शन रई 1931, 1944, 1940, 1904। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो इसन? तो इदी गही उतारा मनो कालो ग, 1940। तीसरा नंबर एरदत, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिकी? ऑप्शन रई कत्थखीरी, कत्थटूड़, कत्थडंडी और घारी डंडी। तो तीसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो तीसरा नंबर गही उतारा मनो कालो इसन घ, डंडी। तो नीम भी मने मने घोख ननके और एरके का एम इबड़ा ती एवंदा गो क्वेश्चन आंसर सही नना ओंगदर, अदिन भी एरके मने मने। तो चौथा नंबर एरदत, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपिरकी रई? तो चौथा नंबर गही ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो इसन ख, एंड़। पाँचवा नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस? ऑप्शन रई बिहारी लकड़ा, भिखराम भगत, दौले कुजूर, एवंड टोप्पो। तो पाँचवा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो पाँचवा नंबर नू सवाल एन्दरा रई, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस? तो इदी गही उतारा मनो कालो दौले कुजूर, ग नंबर। छठा नंबर एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? तो ऑप्शन रई 1945, 1950, 1951, 1850। तो छठा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? छठा नंबर गही उतारा मनो कालो इसन ख, 1950। सतवा नंबर, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी तली? ऑप्शन रई राजी ख़ीरी, उपन्यास, नाटक, कत्थडंडी। तो सतवा नंबर गही इसन उतारा मनो कालो घ, कत्थडंडी। आठवाँ नंबर, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिकी? ऑप्शन रई कत्थाइन, कत्थडंडी, कत्थखीरी, डंडी। तो आठवाँ नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो इसन क, कत्थाइन। नवा नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? तो ये ऑप्शन रई 1998, 1809, 1978, 1879। तो नवा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो नवा नंबर गही उतारा मनो कालो इसन ग। आगे एरदत 10वाँ नंबर, पीसी बेकस गही कत्थाइन पुथी हिके? ऑप्शन रई कुँड़ुख़ कत्थबिल्ली, कुँड़ुख़ कत्थडंडी, नम्है एड़पा, अभंग जिया। इसन अभंग जिया, अयंग जिया लिखिचका रई। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो क, नम्है एड़पा। 11वाँ नंबर, फग्गु चंदो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन रई 2004, 2003, 2002, 2001। तो 11वाँ नंबर गही उतारा मनो कालो इसन 2004। 12 नंबर, झारखंड गही चीखना ओलखना पुथिन ने टूड़की रई? तो ऑप्शन रई सोमरा तिर्की, मंगरा कुजूर, अल्बिनुस मिंज, नारायण उराँव। तो 12 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 12 नंबर गही उतारा मनो कालो इसन ग, अल्बिनुस मिंज। 13 नंबर एरदत, चिंचो डंडी अरा खीरी पुथी नेखय टूड़का हिकी? ऑप्शन रई डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर शांति खलको, डॉक्टर कर्मा उराँव। तो 13 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 13 नंबर गही उतारा मनो कालो इसन ख, डॉक्टर नारायण उराँव। 14 नंबर, खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा? ऑप्शन रई 2005, 2006, 2004, 2003। तो 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो इसन, तो 14 नंबर गही उतारा मनो कालो ग, 2004। और ई खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा, तो ई 2004 नू बीड़रा, और ईद हन्नी नू नम्है 10वाँ क्लास नू बचना मनी ई किताबन, ई पुथिन। 15 नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्थाइन पुथी एका चान नू बीड़रा? ई ऑप्शन रई 2006, 2001, 2008, 2005। तो 15 नंबर गही नम्है उतारा मनो कालो इसन घ, 2005। 16 नंबर एरदत, कुँड़ुख़ की अनगुंज पुथी एका चान नू उरखा? ऑप्शन रई 2005, 2000, 1989 और 1901। तो 16 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 16 नंबर गही उतारा मनो कालो इसन क, 2005। 17 नंबर, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी बीड़रा? ऑप्शन रई 1866, 1966, 1868 और 2006। तो 17 नंबर गही उतारा इसन मनो कालो ख, इसन मनो कालो 1966। 18 नंबर, खल्ली अयंग पुथी उरखा? ऑप्शन रई 1878, 1905, 2010 अरा 1856। तो 18 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो इसन, तो 18 नंबर गही उतारा मनो कालो क, 1878। खल्ली अयंग पुथी उरखा, तो ईद कब उरखी रहचा, एका उल्ला उरखी रहचा, तो ईद 1878 ईस्वी चान नू उरखी रहचा। 19 नंबर एरदत, चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन रई मंगरा कुजूर, गोपाल उराँव, अहलाद तिर्की, निर्मल मिंज। तो 19 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, मन्नू घोख नना नीम भी। तो 19 नंबर गही उतारा मनो कालो इसन ग, अहलाद तिर्की। 20 नंबर एरदत, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी बीड़रा। ऑप्शन रई 1984, 1948, 1950, 1884। तो 20 गही उतारा इसन एन्दरा मनो कालो, तो 20 गही उतारा मनो कालो इसन क, 1984। 21 नंबर, कुद्दकन ख़ने बिद्दकन, उक्कन ख़ने ख़क्कन, टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई महाबीर उराँव, चौठी उराँव, निर्मल मिंज, एस पी बाखला। तो 21 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही उतारा कमेंट नू चिके 21 नंबर गही, काहे कि इदिन एन हन्नी खद्दी चंदो 10th class गही हन्नी पुथिन जब अदी ही सिलेबस गही एन हन्नी शुरू नू जय बग्गे इसन टीप गही टूड़ू रअनर अबड़न एन एक बार बचआ की वीडियो कमआ के तइके रहचकन इया, अगर मा एरके रअदर होले अदिन भी एरके लेवके, और 21 नंबर गही उतारा कमेंट नू चिके, अदिन भी सही से चिअना गही चिहुट ननके। 21 नंबर गही उतारा एन्दरा मनो अदिन। 22 नंबर एरदत, चोन्हा नना टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई महेश भगत, सोमरा भगत, पुनई भगत और निर्मल मिंज। तो 22 नंबर गही उतारा इसन एन्दरा मनो कालो, तो 22 गही इसन मनो कालो घ, एह निर्मल मिंज मनो कालो। 23 नंबर एरदत, सत्ते नू एका टीप गही टूड़ुस तलदस। ऑप्शन रई डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर ए मिंज, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर एन भगत। तो 23 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 23 नंबर गही इसन उतारा मनो कालो क, डॉक्टर निर्मल मिंज। 24 नंबर, नीम एवंदा खंदरदर टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई शांति प्रकाश तिर्की, डॉक्टर सोमरा तिर्की, हरिचरण उराँव और घ रई महेश भगत। तो 24 नंबर गही इसन उतारा एन्दरा मनो कालो। तो 24 नंबर गही भी उतारा असन एन नन्तचकन चिकरदन। तो अइय्या एक बार बचआ की, उसके बाद इदी गही भी उतारा कमेंट नू चिके, शांति प्रकाश तिर्की, डॉक्टर सोमरा तिर्की, हरिचरण उराँव, महेश भगत, ईद ऑप्शन नू रई। और 25 नंबर एरदत, कुकोय जिनगी टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई महावीर उराँव, सोमरा उराँव, चौथी उराँव और नैगस। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 25 नंबर गही उतारा इसन मनो कालो क, महावीर उराँव। 26 नंबर, सिनगी दई टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई महावीर उराँव, महेश भगत, सोमरा कुजूर, चमरा तिर्की। तो 26 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो इसन, तो 26 नंबर गही मनो कालो इसन क, महावीर उराँव। 27 नंबर, पुरखा डहरे टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई महली तिर्की, महली लिविनस तिर्की, महावीर उराँव, चौथी उराँव। तो 27 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही मनो कालो ग, महावीर उराँव। 28 नंबर, चलकी टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई फ ए खाखा, फ ए टोप्पो, फ अल्बिनुस मिंज, फ ए क्रे। तो 28 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 28 गही उतारा मनो कालो इसन ग, फ अल्बिनुस मिंज। 29 नंबर, ओत्था बक अरा माने टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई विंसेंट खलखो, डॉक्टर एन भगत, डॉक्टर एन उराँव और सोमरा तिर्की। तो 29 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 29 नंबर गही उतारा मनो कालो इसन क, विंसेंट खलखो। ओत्था बक अरा माने टीप गही टूड़ुस हिकदस विंसेंट खलखो। अब नाम आगे एरदत मुन्द। 30 नंबर, अखना मनो टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई विंसेंट खलखो, सोमरा तिर्की, महेश भगत, सोमरा लकड़ा। तो 30 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो क, विंसेंट खलखो। 31 नंबर, ने बरआ लगी तेंगा एका पिंजका हिके। तो इसन एन्दरा मंजकी रई, ने बरआ लगी तेंगा एका पिंजका हिके। इदिन इसन सर्वनाम मंजकी रई। तो ऑप्शन नू रई मेन्ता उजी पिंजका, टिपिल उजी पिंजका, मीनू उजी पिंजका या बऊ उजी पिंजका। तो सर्वनाम गही भी वीडियो एन हने इसन यूट्यूब नू तइकन चिचका रअदन। तो अदिन एक बार बचके लोके और इदी गही उत्तर कमेंट नू चिके। और 32 नंबर एरदत, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उजी पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई मेन्ता उजी पिंजका, टिपिल उजी पिंजका, मीनू उजी पिंजका, बऊ उजी पिंजका। तो 32 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 32 गही इसन मनो कालो क, मेन्ता उजी पिंजका। नीन नेखय पुत्थिन खिंदकी रअदी, तेंगा एका उजी पिंजका हिकी। ऑप्शन रई मेन्ता उजी पिंजका, टिपिल उजी पिंजका, मीनू उजी पिंजका, बऊ उजी पिंजका। तो 33 नंबर गही उतारा भी कमेंट नू चिके, इदिन गा बचते ही साथ सवाल उतारा मन्ना करना चाहिए। 34 नंबर नाम एरदत, एकसन एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई मेन्ता उजी पिंजका, बऊ उजी पिंजका, नता उजी पिंजका, मीनू उजी पिंजका। तो ई 34 नंबर गही भी उतारा कमेंट नू। और 35 नंबर, ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर, तेंगा एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई मेन्ता उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका, नता उजी पिंजका और मीनू उजी पिंजका। इसन कत्था भी दव लेखा बाचकी रई कि ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर, तेंगा एका उजी पिंजका हिकी। तो 35 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके, निम्है कमेंट गही असरा एरोन, और दव लग्गो होले लाइक ननके चिके, और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, और ई लेखा वीडियो एन ई चैनल नू तैते रहत रअदन, और एकासे वीडियो चाहिए या एकासे वीडियो सओन या एंग्है आवाज साफ मा बरई का एकासे अदिन नीम कमेंट नू तेंगके ताकि एन अदिन सुधार नना गे कोशिश ननोन। और होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।